राजा, ओकर मंत्री के नाम बीरबल। त एक दिन के बात, अकबर अउ बीरबल खेत डहन घूमे ल गिन, रबी फसल बोआय रिहिस होही। आगे आगे बीरबल चलत, पीछे पीछे राजा, मठलते हुए महाराज अकबर चलत, ओकर आगू आगू बीरबल। जात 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 अचानक बीरबल के नजर पड़ गे। कामे? एक ठन तुलसी जागे रहय। तुलसी। दौड़त गिस बीरबल, तुलसी के पांव परिस अउ तुलसी माता के जयकार करिस। राजा अकबर ला गुस्सा आ गे, अतका बड़ राजा तोर आगू में हे, अउ ते बूटा के पांव परथस, मोर प्रणाम कर, ते बूटा उटा ल मत परे कर पांव। चल। फेर रेंगत गिन, रेंगत गिन, फेर एक ठन तुलसी दिख गे। अब तुलसी दिखे, हिंदू हे, अपने अंगना में, अपने अंगना में तुलसी लगाएंगे, हरि चरणों में बलि बलि जाएंगे। अपने अंगना में तुलसी लगाएंगे, हरि चरणों में बलि बलि जाएंगे। जय हो। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। प्रभु चरणों में बलि बलि जाएंगे। प्रभु चरणों में बलि बलि जाएंगे। बोलिए भागवत भगवान की जय हो। दू तीन ठन तुलसी ला घोलन घोलन के बीरबल पांव परिस। अकबर नाराज हो गे, ये दारी कहूं ते तुलसी ल पांव परे, ये बूटा ल पांव परे, त ठीक नइ होही बीरबल। अब का करिस मंत्री ह? मंत्री कथे, महाराज ले ठीक हे, ये दारी गलती नइ होय। अकबर गुस्सा के मारे का करिस? गिस अउ तुलसी ला उखाड़ के फेंक दिस। मेरे होते हुए ये बूटा के पांव परथस ते, उखानिस अउ तुलसी फेंक दिस। बीरबल नाराज हो गे। मोर तुलसी महारानी ल उखान के फेंके रे राजा, तोला बताथों। चलत गिन, चलत गिन, चलत गिन। बीरबल तो बड़ा होशियार, बड़ा चतुर। क्या किया जाए, वो राजा ल सजा देना हे। मोर तुलसी माता ल उखान के फेंके। त रेंगत रेंगत जात रहय, जात रहय, अचानक लाहा दिखिस रुख में, लाहा। अब वो लाहा का के? केवाच, हाँ, केवाच के लाहा। गिस गिस बीरबल ह, अउ लाहा ल पांव पर दिस। वो तो उखाने मारे टकराहा रहय। गुस्सा के मारे अकबर गिस अउ केवाच के लाहा ला तीरिस, अउ हला हला तीरिस, केवाच उड़ाइस, अब पूरा अकबर के शरीर में भुका गे। तीर के फेंक दिस। थोड़ा देर बाद अकबर ला खजरी चालू हो गे, किली बिली हो गे। हाँ, धाय एती ल खजवाय, धाय एती ल खजवाय। बीरबल, मेरे को क्या हो रहा है, क्या हो रहा है? कहे, महाराज, जो हो रहा है, बढ़िया हो रहा है। करनी के फल भुगत, मने मन में कहय। अब को जनी महाराज तोला का होथे, कइसे खजरी होथे महाराज तोला? ये तो खजरी हे, त कइसे माढ़ही? वो तालाबेली लागत हे अकबर। गोबर ला चुपर। बोलो दुर्गा मैया की जय हो। हाँ, काकरो धर्म के अपमान मत कर, नहीं ते सजा दे बर भगवान तैयार हे। हाँ, धर्म के अपमान नहीं होना, सत्य के अपमान नहीं होना, तभे तोर जीवन सार्थक। बोलो राजा रामचंद्र की जय हो। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, ये दुनिया मा होवत हे। कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे, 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 ओ जी कोनो हाँसत हे,